ए जी। अरे रुक तो ना, एकदम साले 100 फुट में तहन, आ तो जी, आ तो जी, आ तो जी। अरे दादा, मुंह काला धोन देकर सबेरे सबेरे। सुत के उठे हस, कोई पहाड़ पेल के नहीं उठे हस, तइसे मार गोठियावत हस। अउ सुन, हाँ। पठेरा म 1200 रुपया धरे रहे हों, कोन ह लेगिस ले बता। कब रखे रहिस? काली जो रखे रहे हों। अरे पगली, तोर दिमाग पूरा खराब होगे का? देख, राम राम के बेरा ना आते, जबरदस्ती ना चोट्टा ओट्टा घर के, वो भी डौका ऊपर संझा करबे रे। त काकर ऊपर करा? दू झन के अलावा अउ कोन हवय घर म, ले बता, अउ कोन ह आथे जाथे? तई के धरे हवय जी, मैं जान रहे। माँ कसम, ते जिसने कसम खवाबे, तोर मुड़ी में हाथ धर के कहत हों, मैं राम राम के बेरा में ना, मैं झूठ भर नहीं बोलों। जबरदस्ती मोर ऊपर ते आरोप झन लगा। आई, अरे, रात दिन दरवाजा ल खुल्ला कर देथस, पारा पड़ोस के अगल बगल के कोई लड़की लड़का मन आना जाना करत रहिथे। अब ते पठेरा म रखे रहे हों कहिके कहत हस, हो सकथे कोई लइका मन ह कोई लेगिस होही त। अरे यार, यहू ला सोच रे भाई, मैं तोर कर में झूठ नहीं बोलों, तोर कसम खा के कहत हों, राम राम के बेरा मोला जबरदस्ती ना, ते ये सब चीज मत करे। मोर कसम खा जी। हाँ, मैं तोर कसम खा के कहत, मैं तोर 1 रुपया नहीं जानों रे, ते 1200 रुपया के बात करत हस रे पगली, हैं? मोर कसम ल तो ये झूठा खा नहीं सके, फोकट शक करत हे एकर ऊपर। हाँ जी, ले चल ठीक, लेकिन पता नहीं जी कहाँ गए 1200, देख नहीं, ओते पान के मेहनत के कमाई रहिथे, पता नहीं कहाँ चल गए। अब मैं ला ला के, कमा कमा के तोर पैसा कौड़ी धराथों, त तोला संदूक ताला अलमारी में रखना चाहिए ना। आय, अब 10 झन लइका मन आना जाना करत रहिथे, आय, मिही तोर कमा के दुहूं, अउ मिही पैसा चोरी करहूं निपोर के। दू झन हमन ऐसे कि मैं पठेरा ऊपर रख दे रहेंव जी, बाद में संदूक में रखों कहिके, अउ भुला गया, अउ तुम्हारे पता नहीं कहाँ गए पैसा, अब मैं का करूँ, समझ में नहीं। मैं कहीं टहल के आत हों भाई, जल्दी से ते चाय पानी बना के रख तो, फालतू फालतू साला। ओए। बरी अउ आलू ले आबे जी साग। का लानहूं? बरी अउ आलू। बरी अउ आलू लानहूं? हाँ, हाँ। त दे पैसा कौड़ी ते ही देबे, झोला उला ते कहीं ले ना, 10 नहीं धरे होबे। अरे नहीं रे पगली, मोर कर पैसा नहीं ते काबर अतेक पन कर लातेस, मैं तो कमा के लाके देथों तेला, तोरे कर सब ला खर्चा पानी कर डरथों, तू ही करा देथों। आधा पैसा ते मोला दिए, आधा पैसा मैं तोला दिए नहीं, अपन जेब खर्चा बर रख ले जी। मोला कब दे, माँ कसम सरासर, अरे बाप रे, मोला 1 रुपया नहीं दिए लक्ष्मी, ते सपना में सपनात रहे होबे, मोला ऐसे लगत हे। ले जी, अब दीदी बात ला छोड़। हाँ। मोर करा 500 रुपया हे चिल्लर नहीं। हाँ। अउ सुन बतात हूँ। हाँ। 2 किलो आलू ले आबे। 2 किलो आलू। 2 किलो शक्कर ले आबे। हाँ। है ना? हाँ। अउ लहसुन प्याज ले आबे। हाँ। है ना? हाँ। बाजार में चल देबे, हाँ। हरा मिर्चा, हरा धनिया अउ टमाटर लेके आबे। हाँ। टमाटर ला 3 किलो लाबे, ठीक? हाँ, हाँ, चल, ठीक। दे झोला दे, पैसा दे। ए ले झोला, ए ले पैसा, अब बाकी पैसा बची ना, तेला पैसा बाइज्जत वापस करहूँ लक्ष्मी, बाइज्जत। हाँ, ठीक है, ले ते घर बुता ल कर, मैं बाजार ले आत हूँ। हाँ, हाँ। हाँ। ए आदमी ल मैं सामान बर भेजे हूँ, बिहनिया के गए हवय, लेकिन अभी तक ले अपन शकल ला देखाए बर घर म नहीं आए हवय। पता नहीं कतना टाइम आही त कतना टाइम रांधो मैं हा। चल यार, मजा आ गया आज। दो क्वार्टर पिया हूँ इंग्लिश के, एकदम फुल हो गया। मस्त घर में जाहूँ, बाई जी मोर बर ताते गरम ताते पानी रखे होही, खाहूँ पीहूँ, फुल एंजॉय करहूँ। हाँ। घर में कुछ है ही नहीं है। बाई, बाई, वो, ए, थैला ले, थैला। थैला ला खाली लाय बर तो नहीं कहे रहे हो जी? वो का है ना, झोला में धर के जात रहे हों, हाथ में धरे रहे हों पैसा ला, तो जात जात ना पैसा कदे कर गिर गे, तो वो पैसा ला मैं खोजत खोजत शाम हो गए, तो खाली थैला भर ला धर के आत हूँ। झूठ नहीं बोलत भाई। अतका काबर झूठ बोलत जी? ले बता, खाली थैला भर ला धर के आत, दारू पिए तो कहाँ पैसा मिल गई? ले बता। कौन पिए दारू? कौन पिए है दारू? तू ले दारू मस्ती खा, समझे? मैं नहीं जाना का। माँ कसम, मैं दारू भर नहीं पिया, भगवान कसम खा, तो कसम खा था। मोर कसम उसम मत खा दादा। हाँ। अब मुंह लगा दे तो फिर हो जाते पान तो बरसात है कि क्या? नहीं, खांसी आथे ना। ए ले, तेरा घर, तो फिर, आई ला, एक ही बैठे रहे। साले झोला वोला फेंक, साले सांस ही करे टक यही। मैं तो खा डरे हूँ, पी डरे हूँ, मस्त जाहूँ, आराम करहूँ, सीधा जाके सूतहूँ। मोनी, अरे मोनी, अरे चाय वाय ला ना रे। वाह रे, तोर मुंह म आगी लगे, तोला चाय पियाहूं मैं, हाँ? काली कुन के तो पैसा दिए रहे, तेन ल पी खा के आ गे हवस, अउ चाय बर मांगत हवस, हाँ? कहाँ ले पाहूं मैं, हाँ? आज अगर तैं सामान वामान नइ लाबे ना, त मैं रांधंव वांधंव कुछ नहीं, समझे? अब तैं समझ, कहाँ ले पैसा ला जुगाड़ के लाबे कि काखर कना उधारी मांग के लाबे, तेन ला मैं नइ जानंव। रहन दे, मैं देख लूँ। देख लेबे। ए पैसा वैसा अतेकन कमाथे, तेन ला आखिर करथे कति? दारू वारू पी के उड़वा देथे। बाहर उहर में डौकी चक्कर में थोड़ी ना हवय, जेकरे ऊपर पैसा लुटात होही। जात हों ओदे पारा, कोई संगवारी संगत मिल जाही, 200-400 मांग लेते हों। आय? अरे, साधु महाराज तो यहाँ जाप में बइठे हे रे, आँखी कान ला पूरा बंद कर दे हे, एकदम मौन ओरत हे, तइसे लगत हे। रहत कोई त नइ हे ना तीर में, कोई त नइ दिखत हे। आय, जरूर पैसा कौड़ी जरूर धरे होही, काबर आँखी बंद कर दे हे। रहत चुपचाप तो जान दे। अरे रुक बच्चा, एती आ, एती आ, एती आ। हाँ। ए मेर के पैसा ला तैं कइसे निकाल लिए? कोन ह निकाले? ए मेर के पैसा ला कइसे तैं ले लिए? माँ कसम, हम धरेच नइ हन पैसा ला, हम धरेच नइ हन, हम तो जानबे नइ करन पैसा ला। देख बच्चा, हैं? तैं मोर ती तो कम से कम झूठ मत बोल। माँ कसम, मैं पैसा धरेच नइ हंव। मैं अंतर्यामी हूँ बच्चा। आय? मैं तोर मन के बात का पढ़ ले हूँ। मैं तोर मन के बात का जानत हूँ। अगर तैं झूठ बोल के पैसा के लेगत हस, हाँ। तो मैं तोला हाँ। श्राप देत हूँ। ते मोला श्राप देबे, ते मोला श्राप देबे, तोर अइसे नहीं तो नहीं धरे हूँ कि ते मोला श्राप देबे। बहुत तोर असन साधु संत बैरागी देखते रहो, समझ गए? रुक, तैं बहुत झूठ बोलथस ना, तो आज के बाद जब झूठ बोले के कोशिश करबे, तो तोर मुंह ले सच निकलही। सच बोले के कोशिश करबे, तो तोर मुंह ले झूठ निकलही। जा। अरे रहन दे, तोर असन बहन बैरागी नहीं, कतनो ऋषि मुनि ज्ञानी देखते हो, समझ गए? बड़वा। ए, मोनी, ए, सुन तो जी, सुन ना। का हो गया? ये जे साग भाजी, आलू, टमाटर, धनिया, मिर्ची, अदरक, सब चीज पूरा ला दे, 3 किलो टमाटर ला दे हूँ। त जी। हाँ। त तो पैसा वैसा नहीं है कि कहत रहे ना, त फिर कथी के साग सब्जी है? वही तो नहीं समझस यार, आम खाओ तो गुठली नहीं गिनना चाहिए, तो खाए से मतलब है ना, हाँ? चल, चल, चल। ले ना, मोला का है, मजाक उड़ा ना। चल, महूँ सुधारन लग देत हूँ। ए, सुन ना जी, सुन तो जी। का हो गया जी? आज मोर मुड़ी है ना, हाँ। कैसे भूम, भूम, भूम दर्द देथे। 200-400 रुपया होतिस ते देते कहत रहे हूँ। 200-400 रुपया? हाँ। 200-400 रुपया मैं कहाँ पाहूँ जी, ले बता। ओ दिन तो तोला 500 दिए रहे, हाँ, ते लोग तहन कमा के कहत रहे। हाँ? अब कति पी के तब आ गए रहे दादा। माँ कसम, वो दिन 500 रुपया दिए रहिस नहीं, ते मैं दू ठन बियर पी के आए रहे। अरे, काय बोले? का कहे? वो दिन दे रहिस नहीं पैसा, हाँ। 500, हाँ। तेकर ना मैं दू ठन बियर पी के आ गए रहे। हाँ। अच्छा, अब तो मैं कैसे कहा रहे, ले बता कि गंवा के पैसा ऐसे कि? माँ कसम मैं पी के आ रहे हूँ, माँ कसम खा तो मैं पी के आ रहे हूँ। अरे, एक आदमी बोला तो भगवान, हाँ? नहीं, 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 हाँ? मोर सब ये कर, मैं एकदम से पैसा लेता और एकदम से पीछा कर। भैया, कैसे हबरत हस गा? अरे का बताओं यार, सबेरे सबेरे काय काय मुँह से निकल गे, त नंगत मोर डौकी मोला थुथर डरिस भाई। अरे भैया, उही हाल तो मोरो हे गा, मोरो डौकी ह का होय, रात दिन परेशान करके रखे, काकर करा रात दिन फोन म गोठियात रहिथे। आय? त काकर करा सेटिंग हे भैया, तैं कुछ जानत हस का ओकर बारे म? हाँ, हाँ। हाँ? हाँ, मोर संग सेटिंग हे ना। का कहे? हाँ, तोर बाई ना, मोरे संग सेटिंग हे ना, मोरे संग तो बातचीत ज्यादा चलथे, सेटिंग हे ना मोर। साले नंगा कहाँ मेर के, तोरे करा सेटिंग हवे? हाँ? कैसे, का बोले बे? अरे काय बोल पर, हाँ, हाँ, मोरे संग सेटिंग हे ना। मोरे संग सेटिंग हे? हाँ, ये दाई वो, ये दादा, ये रात दिन काकर करा गोठियावत हे, कहिके तैं यार, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दादा, ये दादा। अरे कोई है घर में? कौन है? मैं। आई, का हो? हवलदार करिया, इसे पहचानते हो? ये दादा, एमा तो खून लगे हवे सर। इसमें खून लगा हुआ है और इसमें खूनी का निशान। काखर? खून करने वाले का निशान। कोन करे हे त खून? वही तो छानबीन आया हूँ करने के लिए। कौन कौन हो घर में? हमर घर में मैं अउ मोर पति। अंदर में हवे। तो बुलाओ उसे। बुलाओ। ए जी, आ तो। आय? आ तो थोरकिन। अरे, का होगे, का होगे, का होगे? देख ना, दरोगा साहब काय पूछत हवे। नमस्ते दरोगा साहब, नमस्ते। काय पूछत हे? ये किसका है? ये हंसिया? हाँ। ये हमारे साहब। तुम्हारा है? हाँ, हमारे। तो मर्डर भी तुमने किया है? हाँ, मर्डर तो मैं करे हूँ। मर्डर भी तुमने किया है? काय बोल रहे हो रे? आप कातिल का पकड़ा गया। साहब। हाँ, हाँ, हम मर्डर मैं करे हूँ। इसी ने मर्डर किया है, इसी का हंसिया है और इसके हाथ में खून। वाह, हाँ, मर्डर हम करे हैं ना। ओहो। काय बोल रहे हो? चल, चल थाना में। अब जो भी तुम्हें साहब, तुम्हारा हाथ पाँव जोड़त हँव साहब, थोड़किन छोड़ देव, छोड़ देव, थोड़किन छोड़ देव। मैं अपन पति ऊपर मोला पूरा भरोसा हवे साहब कि ये मर्डर नहीं कर सके कभू। अबे हंसिया भी हमर नो हे। मोला एक दिन के बस मौका देवा, आज मैं एकर तीर अच्छा से ही पूछताछ करहूँ, ओकर बाद कल मैं खुद एला थाना लेके आहूँ, खुद ही अपन आप ला सरेंडर कर दिही साहब। अभी तो अपने आप, ये खुद अपने मुंह से बोला है कि मैं मर्डर किया हूँ। हाँ, मर्डर हम करे। इसको साहब, नहीं साहब। आजा बस, बस छोड़ देवा साहब, एके दिन के बस मोहलत देवन मोला, एके दिन के बस। कल मैं खुद ला के एला सरेंडर कर दूँ। मैं कसम खा के कहत हूँ सर, ए हंसिया ह ना हमर नो हे जाने। काबर ए अइसना कहत हे ना, तेला इच्छा जाने। अब मैं का बताऊं, अबे अइसना काबर कहत तेला त महूं नहीं जानों साहब, लेकिन मोला एक दिन के बस मौका दे देवा, मैं कल एला खुद थाना में लेके आहूँ। हाँ, जाबो। इसको दो, ये थाना जाएगा। ठीक है बेटा, आज तो मैं दे रहा हूँ छूट, कल इसको लेके थाने। नहीं, हम अभी जाबो। हाँ, कल। हम अभी। चुप तो तैं, हाँ। ठीक है। हाँ। कल थाने इसको लेके आओ। हाँ साहब, हाँ। ठीक है। हाँ, हाँ। ये सुराग मिल गया ये। हाँ, हाँ। चल। चल ना जी, ये हवे। ए, सतपा भाई यार। चल, आ तो जल्दी। बाबा महाराज, महाराज, बाबा, मोर पति ला क्षमा कर देवा बाबा, ओकर सराप ला वापस ले लेवा बाबा। ए तो दिन कहत रहिस कि तोर सराप वराप का मैं नहीं मानव। अरे बहुत देखे हूँ, फिर आज कैसे उल्टा पैर दौड़त दौड़त? जाने अनजाने में ओखर से बहुत बड़े भूल हो गए, और वो भूल के वजह से, तुम्हारे सराप के वजह से बहुत बड़े अउ भूल कर डरिस महाराज। तेकर ले अपन सराप ला वापस ले लो महाराज। बाबा जी, हमर घर के आगू में कोन मर्डर करे रहा है, पुलिस वाले आइस, इसको कौन मर्डर किया है करके, त मैं करे हूँ कि बोल परे हूँ बाबा जी, मैं अंदर हो जाऊँ जिंदगी भर। जेल चल दिही बाबा जी, मोर पति ह, बचा ले बाबा जी। बचा ले बाबा, बचा ले। ये तोर लास्ट मौका है। हाँ बाबा। मैं श्राप तो वापस ले लेता हूँ। हाँ बाबा। लेकिन अगर अब के बाद तोर कना गलती होही, नहीं होत बाबा। तो मैं तो का, तो ओकर दुनिया के कोई भी शक्ति नहीं बचा सके। नहीं होय बाबा, वापस ले ले बाबा। देख ले बालक, अइसना गलती नहीं करे बाबा जी। अपन पति के तैं समझा। इधर मुड़ी रख। अब रख। वापस लेथंव मैं हा श्राप ला। जाओ, सब ठीक हो जाही। ठीक। ठीक बाबा। लेकिन आज के बाद हाँ बाबा। ये झूठ लबारी नहीं बोलों बाबा। ये सब कतई छोड़ दे। पूरा त्याग देथों बाबा। पूरा त्याग। जा धन्य बाबा। खुश रही बेटा, खुश रही। सुने हो अज्जी? हाँ, सुने हों। काय कहिस हे बैगा? आज के बाद झूठ नहीं बोलूं। आज के बाद झूठ बोलबे ना, तो एखर जिम्मेदारी तहीं हरिबे फेर। हाँ, हाँ, नहीं बोलूं। फेर तोला कोनो ह नहीं बचा सके। हाँ, हाँ, ठीक है। अब आज चलो थाना में पुलिस कना। हाँ। कइसनो के आज तोला बचाबो। हाँ। साहब, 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 साहब। मैं कहे रहेंव ना कि मैं कल खुद अपन पति ला सिलेंडर कर दहूं कहिके, लेकिन ओखर फिर पूछ लिया साहब, वो मर्डर उर्डर नहीं करे हवय। बता बे। नहीं करे हों साहब। हैं? नहीं करे हों मर्डर। कल तो बहुत चिल्ला चिल्ला के बोल रहा था, मैं ही मर्डर किया हूँ करके। नहीं, वो हल्का से ना, नहीं साहब, नहीं। हल्का से पी डरे हों साहब। अरे चिंता मत कर, जो असली कातिल है ना, वो थाने अंदर है, जेल अंदर है, वो पकड़ा गया है वो। हाँ, हाँ। ठीक है? हाँ साहब। लेकिन हाँ। तू दारू पीकर, इसको समझाओ, दारू पीकर, दारू पी के इधर उधर नहीं करना है। रोजे समझाता वरना इस बार अंदर डालूंगा तो सीधा साल भर के लिए नहीं छोड़ूंगा। ठीक साहब। सुन ले। ठीक है? हाँ, हाँ, ठीक है साहब। इसको समझा दो। हाँ साहब, हाँ। अगर मेरे जगह में कोई और हवलदार रहता ना, उसी दिन इसको खींच खींच के ले जाता। हाँ। और फिर इसके ससुराल, हाँ, सही कहाथस साहब, हाँ। सरकारी ससुराल में हाँ, हाँ, हाँ। खूब खातिरदारी। हाँ, हाँ। ठीक है, ले जाओ उसको, समझाओ। हाँ, हाँ। नमस्ते साहब। नमस्ते।